अरे का करे के मने नहीं खिलावत रे। अरे दिन में ऐसा करत साला काम धरा नहीं काम करब चल का करे के चल ना दुखिता बानू ओकर भी बैठल एक से एक बात छिनार ल बतियावल जो जे माजा ले जी हम बा को तो बड़ा छिनार रे। तो उजे बैठ के हमनी के माजा ले के चल चल चल। अरे कहाँ जातड़ा बाबा? जा दिन झाड़ा फिरे बबुआ। कल का खा ले बड़ा का पचल नहीं खे। कल 2-3 है चूरा खा लेनी। लाठा में खा ले तोड़ जब पचे तैले नहीं तो बेसबुरी लेखा। इंजन अब कमजोर हो सार बुढ़ा गुलो सही कहत चलो लोग बैठल लोग आवत तनी झट से। आओ करे के हो दीपक बाबा के तो अनपच कइले बा पेट झरता। अब बाबा के इनो लिया के पियावे के पड़ी हो तब बाबा फ्रेश होइए साफ है ना बाबा। लागत है के दवाई खियावे के पड़ी। हां ठीक है बाले के आवो लोग। ठीक बाबा तो लेके ये रह पर तुम दो बाबा का दवाइया। हां होला बाबा दवाई सुबह शाम के खाए के बा। ठीक बा बच्चा। आओ बाबा एगो बात पूछी। पूछो। आओ बाबा तू अपन मौलिया लो बतियावे ला छोड़ देला हो। छोड़ देनी हो भोसड़ी है तो दोसर भातार खोज ले ले बिया। बे ऊ काहे हो? ओ बाबा अपना मौलिया से मिले जात रह ताजी के ना पता चलत रहे। बबुआ ताराजी का हम खुश करके चल जाई हम। बाबा तो छिनार बने दीपक। आओ बाबा ई सब बता तू जवानी में कतना कांड कइले बड़ा। जवानी में बहुत कइले बन बबुआ। केहू के छते फांजी दिवाली राती खन जाई रात में मजा मारे खातिर। इनकर नतियो हुए अथी के बाटे उ तो अभी लड़ा में फांज जाता केहू के। अभी तार ना तो रहन याद देता तो हरन तो 20 गिरी। नाथ के कर हो।